ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గుర్భ్య నమ శ్రీమాత్రే నమ శ్రీ దత్తాత్రేయ శాంతి స్తోత్రం ఓం గురుదత్త జై గురుదత్త దత్తాత్రేయ స్వామిని స్మరించినంత మాత్రాన మనకెన్నో శుభాలు కలుగుతాయి శ్రీ దత్తాత్రేయ శాంతి స్తోత్రం భక్తితో పఠించిన లేదా విన్న భూత ప్రేతాలు దూరంగా పారిపోతాయి దుస్వప్నాలు రావు విషరోగాలు దరిచేరవు జయము లాభము యశస్సు కలుగుతుంది మనస్సుకు శాంతి లభిస్తుంది అంతేకాక సర్వాభీష్టాలు తీరి మోక్షప్రాప్తి కూడా కలుగుతుందని పెద్దలు చెప్తారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ శ్రీ దత్తాత్రేయ శాంతి స్తోత్రం नमस्ते भगवन् सर्वबाधा प्रशमनं पुरुशान्तिं प्रयच्छ मे दिगम्बर नमो नित्यं तुभ्यं मे वरदो भव भूतप्रेतपिशाचाद्याः यस्य स्मरणमात्रतः दूरा पलायन्ते दत्तात्रेयं नमामितं यन्नामस्मरणदैन्यं पापं तापं च नश्यति भीतर्गहाति दुःस्वप्नं दत्तात्रेयं नमामितं ददृस्फोटककुष्ठादि महामारीविसूचिकाः नश्च्यन्तन्येऽपि रोगाश्च दत्तात्रेयं नमामितम् सङ्गजादेशकालोत्थातापत्रयसमुत्थिताः साम्यन्ति यत् स्मरणतो नमामि तं सर्पवृश्चिकदष्टाणां विषार्तानां शरीरिणां यन्नामशान्तिदं शीघ्रं दत्तात्रेयं नमामितं, दत्ता नमामितं। त्रिविधोत्पातशमनं विविधारिष्टनाशनं यन्नाम क्रूरभीतिघ्नं दत्तात्रेयं नमामितं वैर्यादिकृतमन्त्रादिप्रयोगा यस्य कीर्तनात् नश्यन्ति देहबाधाश्च दत्तात्रेयं नमामितं यच्छिष्यस्मरणात् सद्यो गतनष्टादिलभ्यते यश्च मे सर्वतस्त्राता दत्तात्रेयं नमामितम् जयलाभयशः काम धातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं पठेद्दत्तप्रियो भवेत् देवनाथगुरोस्वामिन् देसिकस्वात्मनायका त्राहि त्राहि कृपा सिन्धो पूर्णपारायणं कुरु इति श्रीमत्परमहंसपरिव्राजकाचार्यवर्य श्रीवासुदेवानन्दसरस्वतीविरचित శాంతి శ్రీదత్త్రేయ శాంతిస్తోత్రం శ్రీకృష్ణ అర్పణమస్